पहले लव मैरिज हुई ने चिकल इयां री की है जो मैं पसंद किया। मोरी जी लव मैरिज करी, मोरी जी लव मैरिज कठे करी थी? लव मैरिज मैं जोधपुर करी थी। हाँ। और बस घर बसायो। कद करी थी? 11 साल हो गए। अच्छा, फिर थाने घर वाला के कहे लव मैरिज? नहीं। लव मैरिज एक ये बड़ा गजब किस्सा है। मोरी जी 12वीं, हाँ। लोगों एक और भी एक लोगों री अफवाह मैं हुणी हूँ। हाँ। थे मने पूछणो नी सवाल। हाँ। कि भाई मोरी पहल शादीशुदा है। हाँ। तो लोगों ने कहा ऐसी कोई बात नहीं है। हाँ। वैसे शादीशुदा होती तो आज कह रहे हो हम लोग घर छोड़े आती नहीं। और शादीशुदा में हुक नहीं हुआ, जैसे एक बीजी बहन बेटी जावे, का मरे, का भागे जावे। हूँ मारे कह रही मैं दुख दियो। मारी संपत्ति राजामती में आई हूँ, तो हूँ मारे आई उठे मारे कने कई नहीं है, तो आखिरी पीढ़ी हती को उन टाइम। अब पहला हावरो कटे तो? पहला हावरो मारे बूटी है तो। अच्छा, बे की करता धकला? बे धकला सिलाई करता। अच्छा, बे भी दर्जी है? मतलब दर्जी समाज कोनी, तो अभी सिलाई करता। आपरी समाज, सही समाज के पड़े? मारी? ब्राह्मण। ब्राह्मण? ब्राह्मण में के पड़े? आपरे कई गांव पड़े? मारो गांव? मारो गांव पीर है हीरेडाणी। ससुराल पहला तो बूटी है। हाँ। अब वो तो ससुराल छोड़े ने 15-20 साल हो गई है। अब ससुराल थे कवास। अच्छा। तो साईं जी लव मैरिज की करी? लव मैरिज तो ये देखो के मैं भी कवास गांव में काम करतो, संपर्क हो गयो। और फेसबुक बात। 2012 साल पहले फेसबुक ही थो रे। हाँ। अरे वाह भाई, इंस्टाग्राम, यूट्यूब वगैरह सब्सक्राइब वगैरह कर दीजो, फॉलो वगैरह कि लव मैरिज हो सके। फेसबुक रे जरिए मारो घर बस्यो। हाँ। ऐसी बात नहीं है। लोग मैं आज टाइम में मोबाइल संपर्क कियो, भाजे जावे, हाँ। माइतरो रजामंद नहीं हुए तो मरे। एड़ो काम भैया, हूँ तो कहो कि आज टाइम या तो करनो नहीं। मारी बात सुनो, सवाई जी कह रिया है, सवाई जी के लव मैरिज फेसबुक होगी तो थोड़ी लव मैरिज इंस्टाग्राम हो सके थी। फेसबुक माथे मने मैसेज कियो। के करियो तो पहलो मैसेज? मने पहलो मैसेज आयो के हूँ थोरे के, मैं बोलो के तो, हाँ। मतलब मैसेज में ये लिखियो, हाँ। कि हेलो, पासो मैं लिखियो हाय। हाँ। तो कहाँ से है? बोलिया कि आपके घर के पीछे। अच्छा। हमारे घर के पीछे स्कूल है सरकारू। हाँ। मैं कहा कोई है नहीं। हाँ। तो मैंने इसको बोला आप किसी को बताना मत भैया, हाँ। मैं आपसे बात नहीं कर सकती। अच्छा। तो मेरे को भैया मत बोल, मैं आपको सैया कहकर पुकार सकती है, भैया मत बोल, मैं कुंवारा हूँ। ठीक है। तो मैं कहा कुंवारा हूँ तो मैं कई करूँ? तो कहा हमारे में बात कर सकते हो, मैं किसी को नहीं बताऊँ। अच्छा। छुप छुप कर भी 2 साल बात की। अच्छा, फिर मिलण गया कदी? हाँ, मिलता जुलता, यां घर ही जावती, यां मतलब घर में परिवार कोई हतो कोनी। अच्छा। पिताजी आगा पासा जाता, तो मैं को आसरो बहानो करी जाती। अच्छा। पण धके थोड़ा आपके कोई टाबर धके थोड़े है? मारा नहीं है। जो मने मारे पिताजी आज हूँ 15 साल पहले मने वेची थी। वेची थी? हाँ। कैसे? 3 लाख में। उरी मजबूरी थी, यारी मजबूरी लाणी, उरी वेसणी। अच्छा, ठीक है। पिताजी मतलब मने दे दी थी। उन्हें बाद रे में वो आदमी हमलो 60-70 साल रो। अच्छा, फिर? फिर क्या है, वो बच्ची हती, उरी बच्चो हतो, उन्हें परणाया, पताया। हाँ, बच्ची है, बच्ची शादीशुदा है, बच्चो भी है, घर है, बार उरो हैंग है, पण आके तो मारी जिंदगी मने काटनी पड़े। अच्छा, सवाई जी थी लव मैरिज में जिंदगी की किराया। ओ कहानी पूरी। बाकी तो कई कोनी। फलोण जी री जिंदगी में मैसेज कियो, मैं भैया बोल्यो। हाँ। जदे यां कह्यो, मैं किसी को नहीं बताऊंगा। हाँ। आप मेरे को भैया मत बोलो, बात करो। हाँ। 5-6 दिन बात हुई। हाँ। तो ही मैं फोन में बात नहीं की, मने डर आवत। अच्छा। फोन में बात करो को नहीं भाई, यानी कह दियो तो मारे। लफड़ो वेला। लफड़ो वेला। हाँ, डर आयो। पछे हूँ कवास गई जदे मने मतलब है काम करता कवास सिलाई रो दुकान में। कवास गई, कवास गई जदे मने मिलिया वो दुकान में। दुकान में मिलिया, वो मारे बातचीत थोड़ी हुई, थोड़ो इशारे में पछे मतलब सेटिंग होगी। सेटिंग। संपर्क हो गयो। सवाई जी बस थाने पहले तो देखे कटे, इन मोरी जी देखे कटे थे? मैं देख्या काफी टाइम पहला देख्या। तो चौराहे माथे लड़ाई करती देखी। लड़ाई क्यों करते? टेपूडाळो। टेपूडाळा लड़ाई कई? हाँ। एक टेपूडाळो तो भाई। हाँ। वो राते हती हूँ सड़ियोड़ी। हाँ। वे भाड़े रे मतलब कोई पैया मांगे हला। ठीक है। तो मारे कने उरे हालात एड़ी थी, पैसा हता कोनी। का वो हमें भाड़े खातर कोई अगला कोकर खड़े करे। हाँ। जो हमें भी की नहीं। हाँ। भाड़े वास्ते जड़े ए उबा हम आ एड़ी लुगाई ही कुण इतनी हिम्मत आली जो वरे सोरा लड़ाई करे। अच्छा, तो आपणे यूं ब्याव करनो। हाँ। आ ई बात ही सोई। हाँ, यही। ना, ना, दूसरी सोई, सोई, दूसरी बात पड़ गई। नहीं, दूसरी बात, कोई बात नहीं। बस ए तो देखो, इतनी बदमाश लुगाई, अपना पेपर बुला देगी। ए बदमाश नहीं, कोई आपणे बदमाशी नहीं है और म्हारे आगला है। आज देखो के बदमाश मिनख के रिया के बदमाश है, लड़ाई शादीशुदा थी, तलाक वगैरह लेकर सब कानूनी कायदे शादी की है, एड़ी नहीं है, कानूनी कायदे की कोनी। कानूनी कायदे बिया पछे बीजा सब बणोड़ा है, कानूनी कायदे में बैठा हूँ और बी बच्चा भी है योरा, कोई तकलीफ नहीं है। पर सवाई जी, थाने एक मिनट, मोरी जी से शादी की, थाने के लागो कोनी कि यार, ओ तक ब्याह होयोड़ो है, लुगाई बदमाश भी है, अगली देण हुई। एड़ी मगज में होती थोड़ी, आज थोड़ी कि 11 साल हुआ। एक मिनट, एक दर्शकों, एक बहुत बड़ी रोमांटिक बात पूछो, थाने आईडी की लादी, यूं बताओ। आईडी तो मैं कनी पूछ ले ली। कई बार आईडी मेला छोरा खोले ने, क्या वो फलाने जावे, वीरी आईडी की है, कनी पूछ ले ले। कई दर्शक भाई ने बुरा मत मानना, के छोरे बुरा मत मानजो, कई छोरा म्हारे कने थोड़ी आईडिया मांगा करे, पण खैर म्हारे कने तो होती नहीं है, खैर लाते के म्हारे के कैमरामैन या फिर मेरे के दोस्त मांगते हैं, तो आईडिया थे किण कने मांग लाया? नहीं, के कने मांग लाया। और बाकी हमें काकरो बा के मांग लाया था। हूँ शुरुआत में मैं फेसबुक आईडी बनाई मारे 2010 से ऊपर होवेला। हाँ। शुरुआत में फेसबुक आई उठोने। और 2014 में इंस्टाग्राम अकाउंट हूँ खुद बनाई बनाई चेल करतो। 14 में? अरे वाह, आदमी बड़ा दबंग है यार, मोरी जी। आज रो सोशल मीडिया आज रो वर्किंग कोनी, मारे काफी टाइम पुरानो है। हाँ। और बाकी रही बात वीडियो री, और ये तो ज्यादा मने इंटरेस्ट है कोनी, हाँ, टाइम पास हो जावे, वीडियो बना दो। हाँ, लोगों री एक गलतफहमी है कि भाई लव मैरिज करे, वो रोड़े है, पी, यूं होवे, कहीं और देखो दोस्तों, के म्हारी जो हकीकत कहानी थी, वो ही बताई हो, बाकी कोई ना झूठी मोटी गोडो माथे घड़े ना बनाई हो। जो भी है, मैं आगे थोरे बैठा हूँ, देखो। ठीक है। और रही बात, ए प्रेम करे, लेकिन नासा कूदा करे, भाजे जावे, पछे मरे। ठीक है, एक मिनट, एक मिनट, सवाई जी, सवाई जी, तो फिर लव मैरिज करनी चाहिए, अरेंज मैरिज करनी चाहिए? पहली बात तो अरेंज मैरिज है तो है बढ़िया, हाँ। ठीक है। और लव मैरिज करे हूँ तो क्यों प्यार करनो नी, अगर करनो तो उन्हें पूरो निभाणो। मोरी जी, आपरे हिसाब में लव मैरिज ठीक रहे? नहीं भैया, पहली तो आप मायतर समाज में परणावे नी, पहली बात वो है। अच्छी बात है। दूसरी बात है, कोई जबरदस्ती जावे भी नी कोई। भाई के हमें जाणो ही जाणो, प्यार होवे पो अंधो। तो अंधे प्यार वाली यही कहूँ कि जाणो नी, जाणो तो पूरो घर बसाणो। घर बसाणो। प्यार करनो नी, करनो तो प्यार में कदी धोखो नी देणो। मारे यार लाखों फॉलोअर है, लाखों फ्रेंड है, एड़ा एड़ा बैठा है, मने कहे के थे माहूँ बात करो। हमें के? हमें के? आज दिन तक एड़ा ओरा फोन आवे, मैसेज आवे, ते देख लो खुद कि आप हमसे बात करो, 2000 दे देंगे। बात करने। एड़ा भी लोग बैठा है। एड़ा कोण है? तो हमारे पतिदेव रे, एड़ा भी पतिदेव रे, आज लेडीज रे फोन आवे, हमारी आईडी। हाँ जी, आवे। पतिदेव सलावे, एड़ी बात नहीं है। हाँ। फेसबुक हूँ सलाऊँ, इंस्टा आईडी है सलावे। तो कितने लेडीज में फोन, मतलब मैसेज करे, रिप्लाई दे पासी, पर कदी गलत नहीं है, मने विश्वास। आज दिन तक करीब हूँ लेडीज रो मैसेज आए, बता दूँ भाई, ये मैसेज आए, बात कर। मैं भी पढ़ी लिखी हूँ, ये भी पढ़िया लिखा है। हूँ तो इंग्लिश में ठोठ हाँ, क्योंकि मैं पढ़ी उन टाइम और इंग्लिश कम। यारी मम्मी यार इंग्लिश ही पढ़ाया। हूँ प्राइवेट स्कूल पढ़ोड़ो। अच्छा, दुर्भाग्य आपका हो सकता है, बाकी अभी भी लव मैरिज का और इनको फ्रेंडशिप का मैसेज अभी भी आता है। नहीं आता तो मेरे कैमरामैन को और आपको नहीं आते होंगे, बाकी अभी भी आता है। सवाई जी को अभी भी आता है गर्लफ्रेंड का मैसेज, कभी हमसे नहीं, मैं मैसेज मेरे पास बहुत आते हैं, लेकिन लेडीज की बात लेडीज ही करती, मैं नहीं करता हूँ। अच्छा, फिर भी आप कहते हैं कि हम आपसे प्यार करती हैं, लड़कियां वगैरह आपसे कहते होंगे? ना, मेरे से काफी लड़का कहे मैं आपसे प्यार करता हूँ, I love you, I love you। मैं पास जवाब की दो, भाई I love you जवाब दो, I hate you। अच्छा। क्योंकि I love you है हमारे पास, तो मने इंटरेस्ट नहीं है दूसरा। तो नहीं बोला I love you। तो भाई, काजू कतली देण आरू खेत पड़ी है। अच्छा। तो मारो मखोणियो भी मने प्यार हो। अच्छा, तना जी बोल दे I love you। अच्छा, कौन बोला करे विशेष कर? काफी लोग है यहाँ, घणा ही मैसेज करे। आपरी होच है, बाकी कुछ नहीं। और कहने हूँ कहीं हुआ ए, पप्पू जेड़ा घटिया लोग है। पप्पू जेड़ा घटिया लोग है। हाँ। पप्पू री एक रील हती, मारे एक सडो मां, मतलब मारे हस्बैंड सडो हतो। तो मैं की है उन टाइम हियाळो हतो, मतलब मैं भाई देखो पहरियो। उन टाइम मारे में थोड़ो कोई पर्सनल फोन आयो तो, मारी मम्मी रो आयो तो, बात करती। हस्बैंड की किनी मैं साल वीडियो बना दी। अच्छा। वीडियो साड़ी मैं चाड़ दियो। वीडियो हो गयो वायरल। अब मोटे मोटे स्टार रा फोन आवे कि आपरो सडो के नीलाम करो, अच्छा। बोली लगाओ। अच्छा। वे सडे रो पपिये वीडियो बनाई। हाँ। वे लारे गलत शब्द उपयोग किया। जो शब्द नी कहणा चावे, जो शब्द वे कया के थारे घरे टोको नी हो। पपिये ने कहणो चाहूँ, थारे दो टाबर है, थारे घर लुगाई है। है कौन? चौधरी है। कटे रहे? लेकिन पूरी डिटेल नहीं है, चौधरी है, हाँ। उन्हें यही कहणो चाहूँ कि भाई मारो वीडियो देखे तो तू हुदरे, थारे भी घर बार है, टाबर है, हाँ। और हूँ कहीं दुश्मनी करा कोनी, कहीं लड़ाई करा कोनी, झगड़ो करा कोनी, सब प्रेम भाव बात करा। मैं प्रेम किया तो हूँ सबसे प्रेम। अच्छा, और कुछ? ये थी पूरी, काफी कहानी है जो पूरी आपको नहीं सुना पाए हम। अगली बार आप आओ, पूरी कहानी सुना। भले होना दे, एड़ो कहीं कोनी। मैसेज वगैरह हमारे जो हूतो टाणे गुड नाइट और उठतो टाणे गुड मॉर्निंग। हाँ। रोज देखता। हाँ। तो वेले चार चार किस्ती भेळा आवता। हाँ तो वो एक लाइफ हती। वो लाइफ अलग हती, 12 साल हुआ हाथे रियो ने। और हमें लाइफ यो, वो याद ही आवे दिन। बाकी दिन बीत गया। बीत। पहले जवानी के दिन अलग होते। तो एक कहणो सा, वो एक लाइफ हो। हाँ। कि अड़गो बैठो रहे नी, 5 किलोमीटर बात करो नी, तो उठे वो एक लाइफ होया करे। एक हमें कन्ने भी हो, मने बहुत जड़े के घरो काम करो, रोटी करो। धीरे धीरे सबके साथ होता है, उम्र के साथ होता है, जब बाल्यावस्था में अलग। उम्र के साथ सब होता है। उम्र के साथ सब चेंजिंग होता है। हम सब दर्शक आपसे आशा रखते हैं कि जीवन भर आप साथ रहना और साथ में ऐसी जिंदगी जैसे प्रेम से, मरते दम तक साथ में रहना। हो सकता है आप सभी रो आशीर्वाद रहे, सपोर्ट रहे, यहीं आगे बढ़ो। और आप सभी भाई और सपोर्ट है, भाई और सपोर्ट है, आशीर्वाद रहनो चाहिए। और मरते दम तक हाथ छूटे कोनी, छूटे भेळो। तो भाई साहब आया, इन्होंने सपोर्ट करया और इन्हों वीडियो आगे आगे शेयर करया जरूर। और like me, follow me, share me। और हमारी इंस्टा आईडी है, हमारी इंग्लिश है। अच्छा, बड़ा इंग्लिश में कहीं बोला करो। इंग्लिश में लोगों ने बोलो। हाँ। लाइक, शेयर, ब्रिक टेक, लाइक, अंगूठो टेक, एड़ी बोला हूँ। जोर बोलो एक बार तो। एक बार वापस बोलो, क्या बोले थे? लाइक, शेयर, ब्रिक टेक, अंगूठो टेक, शेयर वाले बटन माथे। हाँ। ओ, ये बोल्या करा हूँ लोगों। अच्छा, चलो ठीक, आपका बहुत बहुत शुक्रिया। कुछ कहानी के अंश थे जो आपके मोरी जी मारवाड़ी के नाम से जो आईडी है उनके, आपके कहानी थे। एक थोड़ा सा भाई साहब रे चैनल है, सब्सक्राइब करया और चैनल पहली बार देख्या सब्सक्राइब करया और लाइक करया, वीडियो ने आगे आगे शेयर करया। और थोने मारो इंटरव्यू केड़ो लागो? देखो के शकल तो है जो के है, नुई तो आवे कोनी। और बढ़िया चोखो कमेंट करया, आगे आगे शेयर जरूर करया। और इंस्टा आईडी भी है और फेसबुक आईडी भी है और न्यूज़ चैनल भी है। धन्यवाद।